ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯄꯨ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯅ ꯎꯠꯆꯔꯤꯕ ꯑꯁꯤ ꯂꯨꯈ꯭ꯔꯥꯕꯤ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯥꯏꯟꯁꯀꯤ ꯂꯝꯕꯤꯗ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯎꯈꯠꯂꯦ ꯁꯥꯏꯟꯁꯇ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯎꯈꯠꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯍꯩꯁꯤꯡ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯅ ꯄꯤꯕ ꯄꯥꯎꯇꯥꯛꯁꯤꯡ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯥꯎꯊꯣꯛꯄ ꯆꯨꯝꯗꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯖꯩ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯍꯥꯏꯅꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯁꯥꯏꯟꯁꯇ ꯑꯣꯏꯒꯦꯔꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯑꯦꯅꯤ ꯃꯔꯝ ꯑꯃꯗ ꯑꯣꯏꯒꯦꯔꯥ ꯔꯤꯖꯟ ꯑꯃꯗꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯂꯩꯔꯤ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯁꯨ ꯑꯩ ꯑꯍꯟꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯇꯥꯖꯔꯛꯄ ꯋꯥꯔꯤ ꯑꯃ ꯑꯩ ꯃꯌꯥꯝꯗ ꯈꯤꯇꯪ ꯁꯤꯌꯔ ꯇꯧꯖꯒꯦ ꯇꯧꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯤꯁꯤ ꯋꯥꯡꯖꯤꯡꯗꯒꯤ ꯀꯤꯂꯣꯃꯤꯇꯔ 6-7ꯃꯨꯛ ꯆꯪꯂꯒ ꯂꯩꯕ ꯂꯨꯈ꯭ꯔꯥꯕꯤ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯍꯥꯏꯅ ꯈꯪꯅꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯅꯤ ꯂꯨꯈ꯭ꯔꯥꯕꯤ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯍꯥꯏꯗꯅ ꯋꯥꯡꯖꯤꯡꯗꯒꯤ ꯀꯤꯂꯣꯃꯤꯇꯔ 6-7ꯃꯨꯛ ꯀꯥꯏꯔꯦꯟꯕꯤꯈꯣꯛ ꯁꯥꯂꯨꯡꯐꯝ ꯐꯥꯎꯗꯨꯅ ꯆꯠꯂꯕ ꯃꯇꯨꯡ ꯁꯔꯝ ꯆꯤꯡꯒꯤ ꯆꯤꯡꯁꯥꯡ ꯄꯔꯦꯡꯗ ꯂꯩꯕ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯃꯇꯦꯛ ꯑꯃꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯂꯨꯈ꯭ꯔꯥꯕꯤ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯃꯇꯦꯛ ꯑꯁꯤ ꯃꯐꯝ ꯑꯁꯤꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯈꯨꯟꯗꯥꯔꯤꯕ ꯈꯨꯟꯖꯥꯁꯤꯡ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯂꯥꯡꯃꯩꯊꯦꯠ ꯁꯥꯂꯨꯡꯐꯝ ꯎꯌꯥꯟ ꯏꯆꯝ ꯈꯨꯅꯧ ꯀꯥꯏꯔꯦꯟꯕꯤꯈꯣꯛ ꯑꯁꯤꯅꯆꯤꯡꯕ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯈꯨꯟꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕꯗ ꯃꯇꯩ ꯃꯅꯥꯎꯁꯤꯡ ꯄꯨꯟꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯆꯤꯡꯒꯣꯜ ꯃꯇꯦꯛ ꯑꯁꯤ ꯂꯥꯟꯅꯒ ꯆꯠꯅꯗꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯆꯠꯇ ꯌꯥꯗꯗꯅ ꯆꯠꯄ ꯇꯥꯔꯒꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯅꯨꯄꯤꯅ ꯍꯥꯟꯅ ꯃꯥꯡ ꯊꯥꯔꯒ ꯆꯠꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯂꯩꯔꯒ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯅꯨꯄꯥꯅ ꯆꯠꯇꯨꯅ लापना इनदुना चटलगा फाउनरमी करिगुम्बा पाखंग लैसाबिसिंगना खंगदुना चेन चोंगबा तौबदा हारिबा चिंगोन मतेक असि फाउदुना लाक्लगदि नोंगालगा अमुक हारिबा चेलकलिबा अंगांसिंग अदु अमुक लंबी अदुदा हंदोक्तुना चटनाहले हारिबा मफम असिदा मतै मनाव पुन्ना फाउदुना चटलगदि हारिबा मतै मनाव अदु पुंबा कायबा हाइबदि तोंगान तोंगान ताबा hainaba kainaba asina singbasing asi thoi haidana mafam adugi ahansingna ngasi phawba thajanari aduga mafam adugi ahansingna haibirakpada hairiba lukhrabi chingol hairiba chingol matek asida karigumba matai manawna punna chatminaba natraga pakhang laisabisingna chenba chongba tawbada mafam asida phawraga chatlabadi hairiba mafam asida leiriba lairembi asina yamna sawi haidana ahansingna wari tawbiri maram aduna हारिबा मफम असि फावरगा चटनादे करिगुम्बा चट्टबा याददना चटपा तारगसु माकी नुपीना हाना मांग थारगा हाना चटख्रबा ngahak leiraga माकी नुपादुना लामना इनरगा चटपदी करिसु अकाइबा लेते हाइदना मफमदुगी अहनसिंगना ताकपिरई अदु नत्रगदी हारिबा मफम असिदा मफम असिगी लेरिबा मनाक्ता लेरिबा खुंजासिंगदी अयामबना हारिबा मफम असिगी वरी खंगी अदुना मफम असि फावरगा चटनादे हाइदना मफमदुगी अहनसिंगना ताकपिरई मरम अदुना हारिबा मफम असि मतै मनाव पुन्ना फावरगा चट्टे सिगी लंबी परिंगसिदा सुम चटख्रगनी को अखोगी सारम चिंग कियोम चाफम सु लै हारिबा करिगुम्बा मणिपुरगी मफम कयादगी कियोम चाबा लाक्लगजु हारिबा सिगी लंबी जी फावरगा चटनादे हाइदन हाय लंबी से अखोगी सालुंगफमोंदगी लागा चारगसु मोइना लाइबा सालुंगफमोंदा दम हनगिगदौनी हाय सोमना फावरगा चटपसि touheide अदुगा हौजे हौजिकसु हारिबा लंबी असि मफमसिगी अकोइबदा खुंदारिबा खुंजासिंगी मियोय खुदेमक मतै मनाव पुन्ना हारिबा लंबी असि फावरगा चटनादे हाइदना अनसिंगना ताकपिरे।